नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नया वीडियो में। अउ जैसे कि कल के वीडियो में आप मन देखे हो कि दाई ल बोले रहे हूँ, बबा वो अपन कहानी ल बताही इसे करके, तो अभी वही हमन ह बताने वाला है दाई ह। तो थोड़ा से पोजीशन ला बना लेता हूँ ऐसा। तो अब रेडी है हमर दाई बताए बर। चल दाई, बताओ। बबा मन ह कोसा टोला गे रहिन चौका में। हाँ, इधर देख के। चौका में गे रहिन त हमन कते डाल, हम मन ह चौका में चपड़ गेन हम मन ह। हाँ। यानी हमर के बड़े कथे, बहू बनाए के लेके रे, बहू बना ले, सुंदर है, गोरी गोरी सब है, ऐसे गई के। ते सुंदर है सो? कहाँ पाबे रे? हाँ, हाँ, आगे, आगे। हाँ। तहने उही ले से ले। से ले, से ले? नहीं, उही करल तहने बहू बनाहूँ कहि के चुमा उमा ले बर आई। 5 रुपया तो आए रे, आगू धरा, 1 रुपया, 5 रुपया। वाह, तो कतिक 100 रुपया धराही तोला? अरे, अब तो कतरो पैसा धरत हे, धरावत हे। तो वो समय के हिसाब से इसने रहिस होही ना वो? हाँ, 5 रुपया। हमन सड़क कमाए जान, हमर दाई हर 1 रुपया दे के जम्हर होते घला। तो दाई ल खिसियाथस अपन वो? हैं? अपन दाई ल खिसियाथस जम्हर होए का तो। 1 रुपया दे, वो कर देता है, वो को जो पेमेंट झोंकती है। कतिक पेमेंट झोंकस? 1000 भर झोंक डरन बेटा। ओ समय ते 1000 झोंक डरबे। तब 800-900 झोंकन ते हजारे से निकल। कत्ते कन ते ओ समय वहाँ 800-900 झोंक डरबे हो? सड़क में कमात बीएसपी वाले मन घलो नहीं झोंकत रहिस। सड़क में कमात रहे, सड़क कमात रहे। हाँ, ले चल। तो ही दे, उही करा फेर ओमन घर में सुनता उनता होई, तन चुमा ले बर आई नहीं घर में हमार, सगाई करे बर। 1 रुपया ताय रे धरे। ओकर बाद? 1 रुपया। ओकर बाद एक भाई तो टपा ऊपर है, तहने दे बर बिहाव करिन हे भाई। कौन गाँव होइस बर बिहाव? यहाँ गा, पैरी में, उ तेंदू नारा। तो कोसा तो रहिने चौकच बगल। कामे आय रिस बबा बरात? गाड़ी बइला तो आय रे। गाड़ी बइला में आय रिस हे? हैं? के बजे आय रिस हे? के बजे में नहीं जाना। नहीं, मतलब पहाती के बेरा रिस हे कि मुंधियार के? हाँ, जल्दी से आ जाथे, सगाई होई कई 12 बजे आ जाथे, चुमा लेबो इसे कही के, तो जल्दी आ जाथे। ये दे तो। हाँ, तू इधर बता, इधर बता। बोलना हो। अरे, तो बरात के कति टाइम आय रिस कथों त? बरात कति टाइम आय थे, हमर ते नीचे के टाइम में आहे, वो दे, हमर वो भुला जाथे दादा, वो ह। अरे, तो सुबह सुबह आय रिस हे, पहुंच गे रिस हे कि कैसे? 1 बज जाथे गा, दूरिहा हे, पैरी हे, गाड़ी बइला में आय रहिन आगू के, गाड़ी बइला त आय। तो 12-1 बजे पहुंचे रिस हे? हाँ, गाड़ी बइला। के बजे होइस शादी तुम्हार? रात में आथे पहली नंबर। रात में शादी होथे। तो गुदेली बेला में होय रिस की? हैं? गुदेली बेला में होय रिस हे? गुदेली में? का कथे चलता है? गुदेली बेला। गुदेली बेला? ये नहीं जाने का जी। 6 बजे चालू होय रिस का कहा था? हाँ। 6-7 बजे। ओ, 6-7 बजे चालू हो जाथे गा। 6-7 बजे। हाँ, 6-7 बजे चालू हो जाथे। आगू बर बिहाव त आय गा, पुतरी बिहाव जैसे त आय, अब तो का कर, देख ली तब शादी करही, तैसे का करबे। तो तुमन देखे नहीं रहे हो? हाँ। कहीं आए बबा ल नहीं देखे होगे? चौका पर देखे रहिन बेटा। बबा ल? हाँ। तो पसंद आ गे बिसाहू तोला? पतला शरीर से, पुनानंद ला देखे नहीं डिंग डांग। हाँ। उसने। घोर बेइज्जती कर देथे बबा के। पतला रहिस नहीं सर। हाँ। हाँ। वो काम धाम कहीं नहीं करेन, कहीं नहीं ना पढ़ाई उढ़ाई, कहीं नहीं। ते कतिक पढ़े रे? थोतना ही पढ़बो। त कैसे बबा ल की देता? एक ठन तिलक ला पढ़ा हे, तहन कोई टूरी मन नहीं पढ़े हे। कतिक पढ़े बबा? पता नहीं भाई, कतिक पढ़े, चल वही जानही। तीन छत पढ़ा हे भाई लगत हस। का करे हमर दाई हे? दाऊ जी हमर कहीं कुछ ले खा डरे। त कहीं कुछ ला चाउर ला, कहीं कुछ ला, कहीं में लुका के रखे गा, बहुत हे करे। बेटा मन बर गजब मया रथे घला। कैसनो रहे बेटा। अब्बड़ मया करे। भूसा पेड़ा में कहीं कुछ दाल ला लुका दे, नहीं तो कहीं लुका दे, मोर बेटा खाही, ऐसे कहीं खजानी वजानी तक हो। ऐसन हमर बबा रहे, कमाए धमाए कहीं नहीं, तो ये दे तो सब ये दे, कमाए नहीं रे, वो घला ज्यादा। वाह, इतना कमा के दे हे तोला हुआ। कहाँ जो जाए ना, चाय बनाबो कहिके, वहाँ कहाँ झरन गे रहिन हे। का झरन? झरन दल्ली। हाँ, दल्ली राजहरा। सामान मन ला छोड़ दिस अपन ह, अउ ओकर संगवारी रह गे। अउ बीचा पानी पूरा हपटा झपटा नहका ऐसे। तैसन हमर दाऊ जी मने कमाए नहीं। भिलाई आके कमाइस हे का? कमाए हन बेटा, त बाढ़े हो। के साल होगिस होही दाई भिलाई आए तुमन ला? हाँ। भिलाई आए के साल हो गिस होही? भिलाई में ओतिक ला नहीं सुरता रहाय बेटा, तेरे भिलाई में घला ना, ए कहे, ए का कथे, छी। भिलाई में कमाए नहीं, त वो चपका गे रिहिस हे में। ये जैसे रहिस नहीं, ये परते कमावे पर में है इसने। त पर्दा ओदर गे, अतका बाँच गे, त पूरा चपका गे रिहिस हे। रापा में, हाथ में अब्बड़ झिकिन मुरमिल बेटा, त उहू लटपट बाँचिस हे। बबा। का करहव? कतिहाँ झपा गे, मतलब चपका गे रिहिस हे? हैं? कतिहाँ चपका गे रिहिस हे? कारखाना में। कते कारखाना? हमार कारखाना हे जगह। मुरुम खदान, मुरुम फेंका ना। कते ल कथे जी? भिलाई ले? मुरमी ओदर गे, खड़ंग ले। त ये अतकी धुरिहा ना, ए पूरा चपका गे। तन सब रापा में, हाथ में अब्बड़ हेरिन गा, त जी बाँचिस, अब्बड़ भुगतेन घला रे मोर जी। एको भर छोटका भी सुख नहीं मिलिस रोगहा अइसे कहिके। अभी सुख नहीं? अरे गे के बाद में सुख हे, काय मतलब के बेटा? कहीं नहीं कमातेन, के बैठे रहतेन नहीं। कहाँ कहाँ रहत रहे? लोग लइका मन ले देखत हन। यहाँ आए तन किराए में रहत रहे हो ना? हाँ बेटा, किराए में रहते हैं। कते कन? एकर देखे हस? का कथे रहिस दे? अरे, ओकर हे गा। आजाद चौक। हाँ, आजाद चौक थोरे बेटा। राम जानकी। सी। सी। ए बले से जाबे नहीं, त वहाँ करा ये आटा चक्की रहिस हे, होही घलो कभी। दुरिहा में वहाँ करा। हो दे। शारदा विद्यालय। त उही कर रहे हैं, गाँव के है, हमार रहिस हे ओकर, हमार दाई गाँव के गुरुजी ह रहिस उही करा। तब दे रहिस हे संस्था में। तहन ओकर ले वाह, उही करा के मोर जनम हे, मोर ओहू के। कते करा के? शारदा विद्यालय करा। वो करा थोड़े बेटा, ये दे शीतला करा। तहने उहाँ हमर शीतला? उहाँ आ गेन। आ गेन तहने शीतला करा रहे हन। तहने घंटाई कथे, गुरु दाई है, और ते काबर नाक में उंगली ल खुसेरथस? हैं? नाक में काबर उंगली ल खुसेर? खुसेर गा, खुजाई चले जी करे। वाह। तहने वो, त एकर शीतला कर मोर जनम होए कथस। हाँ। त मैं वहाँ कैसे चल देव त? बोलो, बोलो। बोलो, बोलो, बोलो। बोलो, बोलो, कहाथे? ते वो करक नो हा। वो दाई लगे बस तू शादी हूँ। वैसा नहीं कहा तो वो। हाँ। ए तरह का हम करो कर दे हो, का करो? हाँ, वैसने होही। तना, नहीं राजन। ये करा ले ना। ये करा ले गेन तहने। ये देखने में राजन सुते रहेगा। ऐसा में गदगद, गदगद पानी गिरे। हमार किस्मत है इसने का, घा ऐसे कहीं करो आसी लगे। त वो करा ले, वो ये देखे नहीं, ये जाबे, अब दुकान है आगूच में। सी का कथे रे, राम जानकी मंदिर तक नहीं जाबे का? वही कर हवे, ते दुकान है रहिस हे। तहने उकर घरे हन, तब उकर घरे तहने दाई घर आयन। ते लड़ाई घर आयन ना, ते राजन ह जनम हे, 12:30 बजे दिन के ओकर जनम हे, ओखरे आय फुरे असन होइस मोला। तब का करे, बाढ़िस हे त झउहा में मुरई ला, अउ टूरा लौकी ला हे, तइसने लौकी ला बोही के ले गे, अउ बबा कंवर में जाए। त बबा तोला कतिक मया करत रहिस हे? आय? बबा कतिक मया करे तोला? बबा ह? हाँ? मया करे त लोग लइका ल पाले हन, पोसे हन गे। तोला कतिक मया करे तेला बता ना। वाह। ए दादा, अइसन मैं नहीं जान दादा, हगई में तो सबो ल पूछबे त मैं पराने निकल जाही। सब ला थोड़ी पूछत हूँ, बताऊँ। भाई। नहीं, मतलब, जैसे लगे नहीं, वो मोर तेंदू, इसे की। नहीं, वो नहीं कहा वैसा। त कैसे कहे? गाल वाला गुलू गुलू नहीं धरेगा। त? वो साथ में बैठ जाए। अब्बड़ सुंदर है तेंदू, अब्बड़ सुंदर। ए हे। ऐसे कहा, एक नीलू जमा दी से नहीं, लोग लेकर नहीं आ रही, तो इसने दिखो, वहाँ फुंडा फुंडा हाथ। त उससे कहे, "बेटा, उससे का करे?" ते बेच कुआं लाए, त सरदार का कुआं रहे ओकरा। ते कुआं ले पानी लाने, मैं जाऊँ, राजन ह जाए, वो थोड़ी नान मुला धर के बबा जाए। लानन त खाना बनान, तब खान, तब मार्केट जाए बेचारा। बहुत तकलीफ हो गए हमन बेटा, तब हम चारों झन ला पाए हन। तब मजा करत हन भैया, दुख पाए तैसे सुख मिलत हे हमला। एक दिन दुख होथे बेटा, तो एक दिन सुख होथे। यस। अब्बड़ दुख पाए बेटा, अब्बड़ दुख। अब बिन चप्पल के हम कारखाना उहाँ ला जान, अब उहाँ टाइल लान के मैं आगी बारन। अब सही होथे ना, गटका देते हैं ठेकेदार मन ला। दस्तखत करा ले, ना आज मिलही, काली मिलही, त धन तो बिहारी ह के रहन घर में। पैसा दिए बाई, नहीं दिस बाबू, अइसे कहने। चल धर, ये पैसा, ये तेरे कनकी हे, चल लइका मन म जा बना खाना। मैं नहीं भुलाओं बेटा, कहाँ होते मैं नहीं भुलाओं। तन उहाँ सेक्टर 6 चल देगा। सेक्टर चल देन, सेक्टर चल देन ने। त इहाँ सतनामी न कथे, इहाँ प्याज ह परे रही, दुकान में ढुल जाथे तइसे। भाजी बढ़े रथे दाई। त का कथे बाबू ला, सीधे मोला कइसे भुला, हिरदे ला। एक ठन ये धरा दे दाई झोला, अउ झोला धरा के ना, वो भेज देबे। परे रही प्याज ह, टमाटर ह, तेला नी भूने, तेकर संग ले आनही, अउ बंदे भाजी रथे नहीं, ते गइया खाई के फेंक देथे, तेला ले आनही। अतेक असन झोला में धर के लाए बेटा, बहुत कसर भोगे वहू ह, मैं नहीं भुलाऊँ। त भाजी रांधन, त इहाँ टूरी जात हे, लोहा टीना बिने। त हमर, त ओकर गेन नहीं, त झन बबा ह मोला एक ठन कम्बल दिस ओढ़े के, 1 किलो चावल। घर कहाँ है? यहाँ कर रहा है। यहाँ का पीपर पेड़ वहाँ करा, नहीं, नरक ऊपर में। विद्यालय का नहीं। शीतला को। अभी भी वो धोबी दुकान हावे, लक्ष्मी किराना स्टोर अभी भी हावे। वो उहिच के अभी महेश टेलर है नहीं, ये हमर घर रहिस हे। अउ किराए में हमर रहे हैं। अउ वहाँ से पांच मंदिर है नहीं वैशाली नगर के, हनुमान मंदिर। हाँ, जान डरे। उहिच का ट्रक बॉडी रहिस हे, ती करना इसने मुर्मी ला इसने खने रहा है, एकरे कुआं रहा है, उही में, उहिचे लानन पानी लाने बाबू ह, कांवर में धर के। उहाँ ले? उहाँ गुंडी धर के, हाँ। बाल्टी, बाल्टी लाना। ओत्ती दूर लाना बता। पानी। भगवान के दुख पाए, पाए फेर मोर चारों अभी घर के आगू में की दे। दिया जलन दिस हे, चारों झन के बेटा हे, बेटी हे, भरपूर हो बेटा। एक दिन दुख होथे, एक दिन सुख सहे लगथे। सास ससुर के भी सहे लगथे, जेठानी देवर के सहे लगथे, सबके सहे लगथे, तब जाके घर बनथे, फोकट नहीं बने घर ह। कइसे करे बाबा ह? कोई कहीं कुछ खा खती ले रहे, खा ले तेंदू, इधर लगा, भूख के मरा करना, करता का नहीं कर, मरता का नहीं करता। त ही राजा न आइस नहीं। अइसन डोकरी दाई खुश होगे, ओकर बेटा बहू मन हावे। अइसन खुश होगे, अइसन होगे। बड़े जन हमर घर लइका आहे बइरी, छक छक ले गोरा वो, छक छक ले गोरा, एकदम मन मारे खुश होगे रिहिसे। खतम होगे डोकरी ह, ओकर बेटा बहू मन हावे। पक्का चुंदी के रहा है, डोकरी ह। अभी घलो बुढ़ी से बड़ दिन ले जियत हे। जियत हे बेटा, फेर अभी नहीं हे, ओकर बेटी ह हावे। काय कथे राजन? का कथे बे नहीं? वही त अभी ले जियत रही कथे वो। हाँ, खतम होगे बेटा, अब बड़े करे, अब बड़ो खोर में निकल के बेटा आगे, बेटा आगे, छक छक ले गोरे वो, अइसन खुश हो गया दाई ह, ते खुश होगे ना, खुशे कर दीजिए भगवान घलो। मैं तक भरे पूरे हूँ, मेरे कमी नहीं है, बेटी, बेटा, ना पाँच झन नतनीन, पाँच झन नाती। नाती मन के अउ बेटी, बेटा। अभी जीहू रे बाबू, तुम्हर बहू काट लेबी। नी मरूं अभी मैं, हाँ। मोर लइका ल नी खिलाबे? वो पाल ऊपर जाने, फिर मैं रहूं, अभी नी मरूं। जब मैं कस के काम करत हूँ, कस मोर लइका ल नी खिलाते हैं? रहूं कहत हूँ। कहाँ के हे? रहूं, खुश हो जाऊं मैं, हाँ। तब मैं काम कर सकत हूँ मैं, हाँ। तोला एक केच कनिक में खुश कर देत हूँ। ई करल बनाए। खुश करूं? सुन भी नहीं। ई करल ना। ई कराएन। पाँच ठन छे ठन ला, मंझन को खाना खाए लाते ना, तब ईटा धर के लाते। शाम को ईटा धर के लाने, तब नीचे के मोर हे, नीचे के मोर हे, जब तक ही ते ऊपर बबा के। नीचे के तो कतका कमा हो ढेला पखर तक हो। जानत हूँ। मैं खुदे बबा सन जाओ। अभी भी मैं काबर का, मैं कमाए हुए हूँ, मोर हाथ गोड़ ह पिराही, फेर कमाए बगैर नहीं छोड़ो। चाहे बहू गारी दे, चाहे बेटा गारी दे, चाहे बहू खाए झन दे, चाहे बेटा खाए झन दे। चलो, हाँ। ते रोथस अभी। नहीं, हाँ, नहीं, आंसू आई है, वही निकलथे, नहीं बेटी, नहीं गुदगुदा झन लगे। त ना, ये आंसू रोग है, कोनो कोनो ये होथे आंसू है। त ना, मोला काकरो हर कहीं कथे ना, त एको कन सुने नहीं भाई मोला। अब घर के मन रांध ले, तोल बता सुनत रह। रांध ले। आगे के काली बताबे, वो बड़ लंबा हो गया। सुन न गा, रांध ले। तहन में बर्तन मांजे ल, सबके बर्तन मांजे ल जाओ। त साग ला लुका दे, त भात ला मैं रात को नमक सन खाहूँ, नमक सन। साग ला लुका दे, मन पट ले होगे, जादा ला लेथे ना, तेन पट ले मरी जथे। मैं बतात हूँ। मोटियारी रहे त जवान रहे। अत्याचारी हमर जे, थोड़ी सी बाहर के बैठे बेटा, निकल के मुहाटी में बैठे, चना ल खावत हे, धान ला बेचत हे। ओकर बहिनी आथे, तरी म धान ला जोरत हे, ऊपर में छुही ल जोरत हे। अब्बड़ तपिन हे, तेकर सेती खप गे घला। तपिस झन जादा, सही मोला एकदम आँखी डहर पानी निकल, एक ठन कोई बोल दिही ना, त मोर आँखी डहर पानी निकलथे। अब्बड़ तपिन मोला, अब्बड़ तपिन भूजी।